लड़का लड़की के ऊपर गोलू राजा बहुत गोले बड़े कि होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले पजाना बेकार होला प्रेमी प्रेमिका खातिर गीत कोनो बाउर ना होला अभी गाई तो के नहीं खे सुन ले जकरे सलभ पइलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तारो लागे खानदानी दिल जे बनावल पगले नु होई प्यार जे बनावल उ होई कसाई ले ला प्यार के कसाई हवे कि अब ही तनीक लागी बद में बुझाई घोटलो घोटाई ना रनिया मिठाई ये गाना पे जितना भाई पैसा लोग देते हैं सब लोग प्यार के विश्व फल बल भजन में हमारे से सुनी कि भजनों में कम के गीत हो सकता राधा कृष्ण के ऊपर बा छोटू भैया समय हो राधिका जी वन में हाँ जी उदास होके बैठल बाड़ी उधो बाबा जाके पूछलन कि राधिका काहे मन मार के बैठल बाड़ी तारा अगर दिल में दर्द होखे भैया हाला मत करी सर हमार तनी शांति से सुन तारा अगर दिल में दर्द होखे राधिका तैयारा जिला छोड़ दो बक्सर बलिया छपरा सिवान गोपालगंज बेतिया बनारस गोरखपुर कुशीनगर छान मार दे तारा अगर दिल के दर्द के दवाई कोनो मेडिकल पे मिल जाई कह 2 मिनट में ले आ देतनी राधिका जी होई जे जवाब देतरी कि ना उधो बाबा कैसे कहतरी हो अरे बेदरदा अरे दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दर्द दे ले बा उहे नु खत्म हो गई बेदरदा बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दादा दर्द दे ले बा उहे तू की दवाई हो दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो दादा दर्द दे ले बा उहे तू की दवाई हो
के सदस्य हाँ हमार सोनू भैया हमार गीत के अगला कड़ी में पड़ल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा जब प्रेम में बाधा भोजी से कहे राधा पड़ल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा परल जब प्रेम में बाधा भोजी से कहे राधा पड़ल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा क्या कहे रे क्या कहे रे कितन के अनुभैल दुश्मन महुरवे बमलाई हो तन के भइल मुसलमान कितन के अनुभैल दुश्मन महुरवे बमलाई हो तन के भइल मुसलमान जय बगा हो भुला जय बगा हो हो पिया काहे बार तू भुलाई हो पिया काहे बार तू भुलाई उद्धव बाबा समझाओ करे कि राधिका एगो काम करो आज के कलयुग है बहुत छोटे बाबा ये मोहरा फिल्म के शूटिंग में नहीं खजल लो तो हरा फिल्म की शूटिंग आई अरे हमारे भाई तू लोग तो एक ही चेहरा के बड़ा लोग का हर नाम में भूले ले तू कृष्णा हो कि बलराम हो सही बात। हम तो मित्र को हो बाकी नामवा जानो एगो को हम भैया भैया एक मिनट नंजनी भैया गोलू भैया भाई एगो कलाकार ना एगो व्यवहार के बहुत नेक इंसान और यारा के धरती पे भाई हमारा आइल बड़े इनकर सम्मान में एगो ताली बाजे के चाही। वाह वाह और एगो बहुत ही अच्छा बच्चा लिटिल स्टार उसका कलाकारी आप देखिए अंशु बाबू आप आइए और गाना गाई और भाई के कलाकारी के मौका भी दियल जाओ थोड़ा भाई का एगो ताली बाजे के चाहिए बहुत ही अच्छा कलाकार और गाई अच्छा डांस करिए का हाँ तू रोमांस कर रही डांस करे हैं कलाकारी तो सुंदर होला लेकिन इनका बाबूजी से भी आग्रह करो कि गीत संगीत नाचे से ज्यादा गावे में भी ध्यान देवे के बाद वो हमें भविष्य उज्जवल होला बाकी हाँ देखो तनी सोचा तनी आए है उधो बाबा समझौला तनी लइका के तनी प्रमोट कर देव सब है बबुआ बड़ा तो खिसिया के थकबो हंस के थकबो उधो बाबा समझाओ तरे का ये रधिका अच्छा इनके करा देंगे बारे कि तू अब दोसर द्वार देखो कौन है आई है ना बाकी समझावत है का जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो ई हम सह केहू हां ये तो नटवार कंपनी जोगिनिया हम बनी जाई एही में भला जोगिनिया हम बनी जाई एही में भलाई जोगिनिया हम बनी जाई एही में बहुत सुंदर जोगिनिया हम बनी जाई एही में भलाई
छोटू भैया अपना मन से अंजनी चाचा तहार फैन हवा पंजू में ला नायका है ना ये है नायका ना बहुत सुंदर प्रस्तुति बा खूब आगे बढ़ो इतना कम उम्र में मंच पर है वाला जेकर डर खत्म होला माई सरस्वती के कृपा तहरा पर खूब बनो और फिर हमारे भाई लोग आई तो वो लोग जोरे खड़ा रहे खूब सुंदर अरे प्रेम के गोठरी जीवन भर ढोई ठाठरी की गई तेरी अरे बिन मरब ठिठुरी नहीं हमरा जाई गई तेरी बिन मरब ठिठुरी नहीं हमरा जाई हो जय।